जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता अउ अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के स्वागत करत हव। त संगवारी हो, आप मन ह थंबनेल ला देख के जान गे होहू कि मैं ह आज का टॉपिक में बात करने वाले हव। त संगवारी हो, मैं आज आप मन के लिए कोई ब्लॉग वीडियो लेके नहीं आए हव संगवारी हो। आज मैं आप मन के साथ शेयर करत हव हमर छत्तीसगढ़ के फेमस फीमेल ब्लॉगर मन ह अपन महीना के कतका रुपया कमाथे यूट्यूब से, ओला मैं ह शेयर करत हव संगवारी हो। उम्मीद हे कि आप मन ला पसंद आही, अउ पसंद आही त एक लाइक जरूर करहू संगवारी हो, अउ संगे संग मोरो चैनल ला संगवारी हो, सीजी ब्लॉगर मीता ला झटकुन सब्सक्राइब करव। आप मन ला उहाँ भी संगवारी हो, मैं ह अपन डेली रूटीन, जो डेली मोर दिनचर्या होथे संगवारी हो, ओकर ब्लॉग वीडियो मैं आप मन के लिए लेके आत हव। त चलो संगवारी हो, ज़्यादा प्रमोशन नहीं करव, अउ जेन चीज़ मन मैं वीडियो आप मन के लिए लेके आए हव, ओला दिखावत हव, पूरा के साथ दिखाऊं कि आप मन ह कोई भी यूट्यूबर के जो है वो कमाई ला देख सकत हव कि कोनो ह यूट्यूबर ह यूट्यूब से कतका पैसा कमाथे, महीना म कतका कमाथे, साल म कतका कमाथे, आप मन ह देख सकत हव। त ऐसे एक वेबसाइट होथे संगवारी हो, जेकर जरिए हमन जान सकथन कि कौन से ब्लॉगर ह, कौन से यूट्यूबर ह कतका रुपया कमाथे। त चलो आप ला मैं मोबाइल के स्क्रीन में ले चलत हव अउ दिखात हव आप मन ला संगवारी हो। त पूरा आज के जो है वीडियो ह होने वाला है बहुत ही जबरदस्त, त पूरा बने रहा। पहली एमे जो दिखत हे संगवारी हो, एंटर यूट्यूब यूजर नेम, एमे जो है जो भी ब्लॉगर है, जो भी यूट्यूबर के नाम अपन ह एमे लिखू, ओला बताही। त चलो कर लेथन राजरानी सीजी ब्लॉग। त एकर बहिनी के चैनल ला खोलथन, देख सकथव पूरा ये जो है ओकर चैनल ह एमेर खुल जाही संगवारी हो कुछ देर बाद। त ये हरे बहिनी के चैनल, 737 अपलोड हे अउ 71,800 के तकरीबन सब्सक्राइबर हे। त चलो एकर चैनल ला विजिट करथन संगवारी हो अउ देखाथन आप मन ला कि बहिनी महीना म कतका कमाथे। त देखो ये बहिनी के चैनल ह खुल गे हे। एकर जो है एस्टिमेटेड मंथली अर्निंग देख सकथव संगवारी हो, 877 डॉलर से लेके 14,000 डॉलर तक हवे संगवारी हो। अउ एस्टिमेटेड ईयरली अर्निंग जो है वो 10,000 से लेके 1,68,000 तक हवे संगवारी हो। त चलो आप मन ला 877 ला मैं हा एक कन्वर्ट करके बतावत हव संगवारी हो, कतका होही तेला। 877 डॉलर 80 में करत हन त होवत हे संगवारी हो 70,000 के आसपास होवत हे संगवारी हो। देख सकथव त बहिनी के महीना के इनकम अतका होथे। अउ कुछ जो संगवारी हो, कुछ इनकम ला यूट्यूब अपन पास रखथे अउ कुछ ला जो है वो क्रिएटर मन ला देथे, ब्लॉगर मन ला देथे, जेमन ह कि यूट्यूब चैनल बनाथे। त इसी प्रकार से संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के बहिनी मन के जो है वो मंथली इनकम हवय, आप मन देख सकथव, अंदाजा लगा सकथव संगवारी हो कतका कतका हे तेला। त बहुत अच्छा प्लेटफॉर्म हे, एकर से आप मन ह ककरो भी जो है वो मंथली के कमई ला देख सकथव संगवारी हो। त चलो संगवारी हो, सीजी ब्लॉगर ममता बहिनी के ला देखथन, ओकर ला सर्च करथन कि ओकर कइसे हे संगवारी हो महीना के इनकम। त एमेर सर्च कर देन हमन ह, कुछ देर बाद खुलही संगवारी हो। त देख सकथव बहिनी के चैनल ह आगे हे, एमा 1,000 से ऊपर के वीडियो अपलोड हो हे संगवारी हो, 1 लाख से ऊपर सब्सक्राइबर घलो हे बहिनी के। त चलो एकर चैनल ला विजिट करथन। त ये ह बहिनी के चैनल ह खुल के देख सकथव आप मन ह। ये हरे ओकर वीडियो के परफॉर्मेंस कइसे हे, आप मन देख सकथव संगवारी हो। एस्टिमेटेड मंथली अर्निंग, त बहिनी ह महीना म कतका कमाथे, त संगवारी हो देख सकथव 233 डॉलर से लेके 3,000 के ऊपर तक के डॉलर के कमाई करथे बहिनी ह। कम से कम 233 अउ ज़्यादा से ज़्यादा 3,000 से ऊपर डॉलर के कमाई करथे एक महीना म संगवारी हो। त अउ साल म देख सकथव एस्टिमेटेड ईयरली अर्निंग हरे संगवारी हो, यह साल के कतका कमाथे तेकर। त वो ह लगभग 3,000 डॉलर से ऊपर के हे, होथे संगवारी हो, देख सकथव 44,000 तक हे। त चलो आप मन ला मैं ह 233 डॉलर ला मैं ह आप मन ला हे करके बतावत हव संगवारी हो। त बहिनी के कहे हरे, देख सकथव ये हरे कुछ इस प्रकार से लास्ट 30 डेज, 30 दिन म बहिनी ह कतका कमाए हे ते ओकर हे हरे ह सब्सक्राइबर अउ व्यूज, अउ ये हरे 233 से 3,000 के ऊपर के डॉलर। त एकर मैं ह अपन निकालथव संगवारी हो, 233 डॉलर ला अगर हमन ह संगवारी हो कैलकुलेट करन, 30 डॉलर गुणा अभी लगभग जो है वो 80-81 रुपया चलत हे डॉलर के कीमत। त देख सकथव बहिनी के महीना के कमाई हे 18,000 रुपया से। त संगवारी हो, ये सरकारी नौकरी से भी मस्त बढ़िया हवे संगवारी हो, आप मन घर बैठे मस्त बढ़िया पैसा कमा सकथव। त ये रहिस हे बहिनी मन के मंथली इनकम। अउ ऐसे भी अगर आप मन देखना चाहत हो तो कोनो भी बहिनी के चैनल ला जाके आप मन ह देख सकत हो संगवारी हो। त जो सोशल ब्लेड वेबसाइट हे ओमा आप मन ह जाके देख सकत हो संगवारी हो। त ये हरे मिनिमम संगवारी हो, एकर से ज़्यादा से ज़्यादा अगर जो 1000 में डॉलर हे संगवारी हो, ओला अगर आप मन एमा कन्वर्ट करहू त अउ ज़्यादा होही संगवारी हो। त अतके मैं बताए हूँ कम से कम ला। त कुछ जो है पैसा ला वो यूट्यूब खुद रखथे संगवारी हो, अउ बाकी ला क्रिएटर मन ला देथे। आप मन तो जानत हो, अगर यूट्यूबर हो, देखे हो संगवारी हो कि हमर छत्तीसगढ़ के महिला ब्लॉगर मन ह महीना म कतका कमाथे संगवारी हो। त ये रहिस हे आज के वीडियो संगवारी हो, कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ संगे संग हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब कर दू संगवारी हो। त चलो बहुत जल्दी अगला वीडियो में मिलहूँ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगी संगवारी हो।